फूल से घाई हो पर पत्थल बरसावल ठीक न हो। मन सबके हा प्रभु के मंदिर, मन सबके हा प्रभु के मंदिर, मंदिर भरावल ठीक न हो। ए दुनिया में कुछ मान मिली अपमान मिली, ई दुनिया हो ए दुनिया में कुछ मान मिली अपमान मिली, लेकिन अपमान मान का चक्कर में माथा चकरावल ठीक न हो। कि हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है। मन दर्पण आला अनि मन बाउर करनी सब एही में लखाला, तो मनवे बताई देला, मनवे बताई देला हाल सब भीतर के, मन के संहार मते रह चढ़ नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना युवा कवि। रहुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी सिवान जिला में, जहां पर सरस्वती पूजा के अवसर पर बुलंद हिंदुस्तान कवि सम्मेलन चक्री में रखल गई रहा और महान महान कवि लोग बानी लोग। यहाँ से तमाम बातचीत करब भोजपुरी माई भाषा के ऊपर और यहाँ लोग के रचना के ऊपर, एक एक रचना भी सुनल जाई, तमाम बातचीत हुई। सबसे पहले हमारे चैनल में स्वागत बाटे। सबसे पहले हमारे चैनल में स्वागत बा। धन्यवाद धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आप अपने को फेमस रचना तनी सुना दी 4 लाइन पे। हमारे वो गीत हो जी, वही प्रयास में हम लिख दहनी कि लोग भोजपुरिया भी बुझो कि भोजपुरी में भी दुनिया के तमाम भाषा में जो शक्ति बा उससे तनिको कम शक्ति भोजपुरी में नहीं है। कहे के ढंग होखे, लिखे के शऊर होखे, तो प्रतीक और बिंब के प्रयोग करके भोजपुरी में भी मुहावरा के प्रयोग करके भोजपुरी के गीतन के भी साहित्यिक अलंकृत कइल जा सकला। पहले भइल बा, हमनी से पहले लोग कइले बा, लेकिन ये बीचे जन 10-15 वर्ष में भोजपुरी के बिगाड़े खातिर नौका लेखक आ कवि कुल खाँची भरा गइल बड़ा सन, माटी में मिलावे के कोशिश करत रहा सन। आ कैसेट आ सीडी या मीडिया के दुष्प्रयोग से जी, तो हमनी जैसे लोग में को का सकेला, लेकिन हमनी के प्रयास यह बा कि जौन भी लिखाओ तो शुद्ध लिखाओ। गलत चीज़ के बहुत प्रभाव नया पीढ़ी पर पड़ेला, ऐसा नया पीढ़ी के ज़्यादा ऊपर ध्यान देवे के चाहिए। देखिए भोजपुरी एगो ऐसा बोली हो जौन भाषा के दर्जा ना पौलस, ओकरा बादो में दुनिया में सबसे ढेर लोग बोलेला भोजपुरी के बोली के रूप में बोले जाए वाली सबसे ढेर संख्या से बोले वाली जाए बोली है भोजपुरी पूरी दुनिया में। हिंदुस्तान के बाद 7 गो देशन में बोलल जाला। आज भी कहीं कहीं तो विदेशन में ऐसा जगह बचा जहाँ शहर के शहर लोग भोजपुरी बोलेला। भोजपुरी बोले वाला में कभी नहीं के, भोजपुरी के नाव पर भोजपुरी के चिंता में दुबराए वाला लोग एक और मुँह मरले बा। रात दिन गमछा लेके तैयार बड़े झोरा लेके हम भोजपुरी आंदोलन से जुड़े बनी, उनके काम बा अपन निजी स्वार्थ। आ एगो तो वो पक्ष बा। दूसर पक्ष जो अश्लील गाना गा के ऑर्केस्ट्रा में थर्ड टाइप के जो गायक निकलल बड़ा सन, गाँव के ब्यास के नाम पर चाहे कैसेट कंपनी एकनी के पैदा कैली सन, एकनी का बहुत नुकसान कैल सन। आ सुने वाला के भी दोष बा, सुने वाला के भी दोष बा। जैसे हम अगर आके ऑर्केस्ट्रा ना सुनी ले तो हम कहाँ से हमारा कान में आई, हम तो ना जाइले, रास्ता में होता चुपचाप चल जाए। लेकिन नया पीढ़ी के लड़का ओकनी के दिमाग कच्चा होला, ओकर डाइवर्ट कैल जा सकला जल्दी, तो वो थोड़ा बहुत अट्रैक्शन भी होला। तो ओकरा वजह से जन भोजपुरी बिगड़ल बा में जिम्मेवारी बा कि अपना घर परिवार में तरह के गीत ना बाजे दी, ना सुने दी, ना तरह के गीत गवैयन के प्रश्रय दी। अपने आप भोजपुरी आओ बुझाता नया लड़का, हम तो नया लड़कन के को दोष ना दिले। नया जनरेशन हमेशा अपना से पीछे जनरेशन से बेहतर भइल बा। हमनी के बेरा से बेरा के जनरेशन निमन बा। हमनी के बेरा नाच देखे चल चल को चल जाओ,
आज कहाँ लिखा कोई ऑर्केस्ट्रा देखे 4 क्वेश्चन नहीं खस जात गाँव आया तो देख लेता हूँ सब। मन के संहार मते रह चढ़ बढ़ के, मन के संहार मते रह चढ़ बढ़ के, मन बिगड़ी न रहब घाट के न घर के, मन के संहार मते रह चढ़ बढ़ के, मन राख साफ मन दर्पण आला, मन राख साफ मन दर्पण आला, अनि मन बाउर करनी सब एही में लखाला, तो मनवे बताई देला, मनवे बताई देला हाल सब भीतर के, मन के संहार मते रह चढ़ अगला यही कड़ी में बानी हमारा साथ में बहुत महान कवि यहाँ के लोग गीत गा गा के बढ़न लोग स्टार हो गए। यहाँ से भी तमाम बात करूँ। सबसे पहले हमारा चैनल में स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद जी। अपना भोजपुरी माई भाषा के ऊपर 2 शब्द रखी और एगो फेमस अपन रचना जौन होके भोजपुरी में होकर रखी। भोजपुरी माई के भी। भोजपुरी अपनी देश के माटी के बोली है। जी एक बोले वाला देश विदेश में अब तक 28 करोड़ लोग बा जी जे भोजपुरी बोलेला पढ़ेला समझेला। भोजपुरी में बनल फिल्म जौन एक प्रचार के माध्यम बा, लेकिन आज जौन भोजपुरी में कुछ हो रहल बा ओके सोच के समझ के या पढ़ के बड़ा तनी चिंता के विषय बन जाता। लेकिन उससे भविष्य के कोनो ऐसा नहीं है कि भोजपुरी के नुकसान होके। भोजपुरी इतना समृद्ध भाषा बा कि एकर कोनो नुकसान ना हो, चाहे केहू कितनो लिखे पढ़े कोनो अंतर ना पड़ी। ऐसे हम तो ये मान के चलतनी कि भोजपुरी भाषा वो भाषा है कि जौना में हर भाषा के भाव समाहित बा, आ एकरा से बहुत कुछ भाषा के सीखे के मिलेला। एकर लोक भाषा जौन लोक एकर संस्कार बा उहे भाषा के जान है जौन दूसरा चीज़ में ना मिली, दूसरा भाषा में ना मिली। वो संस्कार अगर कोनो में बा तो भोजपुरी में बा। यही से कहल गईल बा कि अंग्रेजी जौन बा तो व्यापार के भाषा है और हिंदी जौन बा तो व्यवहार के भाषा है, लेकिन भोजपुरी संस्कार के भाषा है। बहुत अच्छा। आपके एगो रचना भोजपुरी पर सुनाओ तने कि हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है के सुंदर सरस मधुर अति कोमल, सुंदर सरस मधुर अति कोमल, शीतल जैसे कुइया के जल, तो बोली लागे जैसे केहू देला मिश्री घोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है के भाषा भाव छंद मन मोहे, भाषा भाव छंद मन मोहे, सुर लय ताल अंग में सोहे, त कर श्रृंगार खाड़ चौकठ पर, कर श्रृंगार खाड़ चौकठ पर जैसे गाँव के गोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी, हमार भोजपुरी है माथे के रोरी। बहुत बहुत धन्यवाद। यही कड़ी में हमारा साथ है बानी जय भोजपुरी जय भोजपुरिया के उपाध्यक्ष संगीत सुभाष जी। यहाँ से भी भोजपुरी माई भाषा के ऊपर बातचीत हुई और वहाँ की स्पेशल रचना सुनल जाई। सबसे पहले हमारा चैनल में स्वागत है। जय भोजपुरी जय भोजपुरिया, बहुत बहुत धन्यवाद तारक बाबू। भोजपुरी भाषा
से तनिको निराश भैला के रह नहीं है। ऐसे कि भोजपुरी कुछ कहीं कहीं हम असहमत बानी चिंतक लोग से। भोजपुरी जौन खाली कह दिहल जाता है गीत संगीत है, भोजपुरी गीत संगीत ना है। भोजपुरी के तन दूसरों ओर देखी ताकि तो भोजपुरी बुझाई की का। भोजपुरी कितना पुरान भाषा है, ई वेद में ले भोजपुरी के प्रयोग भइल बा, भोजपुरी भाषा के प्रयोग भइल बा, भोजपुरी भाषा के शब्दन के प्रयोग भइल बा। भोजपुरी भाषा के ना, भोजपुरी भाषा के शब्दन के प्रयोग वो वजह से भोजपुरी चल होता। भोजपुरी खातिर हम बहुत आसानित बानी। हमने के जय भोजपुरिया के माध्यम से एगो खुद संगठन चल रहा बा, जौना से एगो भोजपुरी के बढ़िया माहौल बनावल जा रहा बा। भोजपुरी जे फुहर पातर गावता ओकरा और हमनी के तनको ध्यान नहीं है। हमनी के ध्यान एक और बा कि अच्छा से अच्छा लोग के सामने ले आवल जा, अच्छा का अधिकता होई तो ये बाउर जौन तनकी भर 1-8% बाड़े सन ये अपने मने ख़त्म हो जाइए सन। भोजपुरी के प्रति बहुत आशावान बानी हम। भोजपुरी के एगो सृजन नाम से पत्रिका निकाली ले, हम ओकर प्रधान संपादक बानी जी। हर 3 महीना पर ही मैगजीन निकलेला होके उसमें पूरा देश विदेश के लेखक लोग के में लेख कविता छपेला। और पढ़े के होके तब लोग पढ़ो, सृजन पढ़ो। भोजपुरी ओकरा माध्यम से आगे बढ़ रहल बा। जय भोजपुरिया के माध्यम से आगे बढ़ रहल बा। भोजपुरी के काम धरातल पर आ रहल बा। एगो रचना कहल तो हमार तो सब रचने प्रिय बा, स्पेशल रचना तो सब बा। एगो कुछ सुना देतनी। जे फूल से घाही हो पर पत्थल बरसावल ठीक न हो। मन सबके हा प्रभु के मंदिर, मन सबके हा प्रभु के मंदिर, मंदिर भरावल ठीक ना जे फूल से घाई। एक अंदर ई दुनिया हो, ए दुनिया में कुछ मान मिली अपमान मिली। ई दुनिया हो, ए दुनिया में कुछ मान मिली अपमान मिली। लेकिन अपमान मान का चक्कर में माथा चकरावल ठीक ना जे फूल से घाई। बहुत बहुत धन्यवाद। सम्मेलन पर तमाम चर्चा भी भइल और हमने के बसंत पंचमी के उपलक्ष्य में कवि सम्मेलन में आयोजन से तमाम कवि लोग के मन के बात और भोजपुरी माई भाषा पर चर्चा भइल। कैमरामैन मृगेंद्र द्विवेदी के साथ दिलीप दीवाना युवा कवि। धन्यवाद।